आजकल समस्या बड़ा बा भूत भरम के। समाज में 70% लोग जवन बा वो भूते प्रेते के चक्कर में बाना। कितना जने तो ईसाई बन जाता ना, कितना जने तो बुझा कि मजार में घूमता ना। तो इस देश के बड़ा नुकसान में विचार कल जा। कविता बाटे कि लोभ है और लालच के, लोभ है और लालच के बढ़ल बीमारी, आ देशवा पे 3 जने पड़ गई ना भारी। लोभ है और लालच के बढ़ल बीमारी, देशवा पे 3 जने पड़ल ना भारी। तो ये 3 जने के हमें त कोके सो खाई रचल न खेल हो, आ इनके त आगे विज्ञान भइल फेल हो। करके सो खाई रचल न खेल हो, इनके त आगे विज्ञान बाटे फेल हो। आ केतने घरवन के दिहल उजारी, आ 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी। आ लोभ और लालच के बढ़ल बीमारी, 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी। विज्ञान बाटे कि जहाज कलकत्ता से अइले में आधा घंटा लग जाई, लेकिन सोखाई के देवी जौन बा 5 मिनट 1 मिनट में आ जाए। तो ऐसे विज्ञानों से आगे बाने। दूसरका का बाटे और के बा देश पे भारी नाम ना ले, लेकिन आप सब शब्द से समझो कि पढ़े पढ़ावे करावे कर्म कांड हो। पढ़े पढ़ावे करावे कर्म कांड हो, होमिए हमन इनकर बाटे सिद्धांत हो। पढ़े पढ़ावे करावे कर्म कांड हो, होमिए हमन इनकर हवे सिद्धांत हो। करम धर्म पाप पुण्य, करम धर्म पाप पुण्य दिहला बिसारी, आ 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी। आ लोभ व लालच के बढ़ल बीमारी, 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी। अब तीसरका के बाने, तीसरका तमाम साधु संत महंत बन के घूमेला, सब जेकर खाली सिद्धांत चमत्कार पाखंड ढोंग रहेला। तमाम चमत्कार लिख चलिए तो कहल गई कि चुटकी बजा के देखावे भगवान हो, चुटकी बजा के देखावे भगवान हो, इनके मिलल बा सत्य के परमान हो। चुटकी बजा के देखावे भगवान हो, इनके मिलल बा सत्य के परमान हो। इहे सतलोकवा के खोलना केवारी, आ 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी। लोभ और लालच के लागल बीमारी, 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी। तो सोचल समझल बूझल ना इतना आसान बा, आ विवेक विचार बिना मन ही परेशान बा। सोचल सत्य बात जानल बूझल इतना आसान नहीं बा। वास्तव में बड़ा जेकर जिज्ञासा होला जीवन में उहे समझ पावेला कि सही का है झूठ का है। तो सोचल समझल ना इतना आसान बा, आ विवेक विचार बिना लोग परेशान बा। आ कहला कुमार सतगुरु के बलिहारी, आ 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी। आ लोभ और लालच के लागल बीमारी, आ 3 जने देशवा पे पड़ गई ना भारी।